Assalamu alaikum students. Today's lesson is a poem that is The Old Brown Horse, written by W.F. Holmes, and it is the part of your book New Oxford Modern English book for class 6. These are the words to know. Had my day, my best days are past, I am now old. Mane, long hair on the head and neck of a horse, top bar of the gate in the fence, very tight. Students, the poem limits the state of being ignored because one is aging. The horse in the poem was once his master's close and dear. His master was proud to ride on him, and he was a proud horse too. But with the passage of time, he became old and weak. Now he is no more useful for the world because he is old and weak and is no more informed. Students, वैसे तो ये एक बुरे रंग के बूढ़े घोड़े की कहानी है, लेकिन इसको आप इंसानों के साथ भी रिलेट कर सकते हैं. जिस तरह से घोड़े, गधे, इस तरह के जानवर बूढ़े होके कमज़ोर हो जाएं तो लोग उनसे काम नहीं लेते, उनको बिल्कुल साइड पे कर देते हैं जहाँ पे वो अपनी ज़िंदगी के बाकी दिन पूरे करते हैं. ऐसा इंसानों के साथ भी होता है. वो बूढ़े और कमज़ोर हो जाते हैं तो जवान लोग ये समझते हैं कि अब वो हमारी तरह ज़िम्मेदारियाँ नहीं उठा सकते, पहले की तरह सब काम नहीं कर सकते, तो अब उनको बिल्कुल साइड पे हो के अपने ज़िंदगी के बाकी दिन गुजारनी चाहिए. इस पोएम में वैसे तो ये मैसेज है कि हमें बूढ़े, कमज़ोर, बीमार जानवरों का ख़्याल रखना चाहिए, लेकिन हिडन मैसेज ये है कि हमें अपने बुज़ुर्गों का और जो बूढ़े अफराद हैं उनका ख़्याल रखना चाहिए. गेटिंग ओल्डर इज़ अ नेचुरल फिनोमिना, आप इसको रोक नहीं सकते, लेकिन जो ऑफुल बात होती है बुढ़ापे की वो है अकेलापन. तो बुज़ुर्गों और बूढ़ों को अकेले नहीं छोड़ना चाहिए, उनका ख़्याल रखना चाहिए, उनका कंपनी देनी चाहिए. दिस इज़ द मैसेज ऑफ द पोएम. Let's start the reading of the poem. The old brown horse looks over the fence. बूढ़ा ब्राउन घोड़ा जंगले के ऊपर से देखता है. In a very sort of way, बहुत थके हुए अंदाज में. He seems to be saying to all who pass, well folks, I have had my day. ऐसा लगता है कि वो अपने पास से गुजरने वाले लोगों से कह रहा है कि अच्छा लोगों, मैं तो अपने बेहतरीन दिन गुजार चुका हूँ. आई एम सिंपली वॉचिंग द वर्ल्ड गो बाय, और मैं तो अब सिर्फ दुनिया को अपने पास से गुजरते हुए देख रहा हूँ. एंड नोबडी सीम्स टू माइंड, और कोई भी मेरा ख्याल नहीं करता, कोई मेरे बारे में नहीं सोचता. एज दे आर डैशिंग पास्ट इन देयर मोटर कार्स, क्योंकि वो तो अपनी मोटर गाड़ियों में तेज़ी से मेरे पास से गुजर जाते हैं. अ हॉर्स हु इज़ लेम, एक घोड़ा जो कि लंगड़ा के चलता है. एंड हाफ ब्लाइंड, और एक आँख से अंधा है. द ओल्ड ब्राउन हॉर्स हैज़ अ शेगी कोट. कोट मतलब उसकी खाल, उसकी स्किन. बूढ़े ब्राउन घोड़े की खाल, उसकी जिल्द सख्त और खुरदरी थी. बट वंस ही वॉज यंग एंड ट्रिम, लेकिन कभी वो जवान था और उसके बाल तराशे हुए होते थे. एंड ही यूज़ टू ट्रॉट थ्रू द वुड्स इन प्लेन्स, और वो बड़े फ़ख्र से रास्तों में, जंगलों में घूमता फिरता था. विद अ मैन हु वाज फॉन्ड ऑफ हिम, उस शख्स के साथ जो उसे बहुत पसंद करता था. बट हिज मास्टर राइड्स इन अ मोटर कार, लेकिन अब उसका मास्टर, उसका मालिक एक मोटर कार चलाता है, उसमें सवारी करता है. एंड इट मेक्स हिम फील क्वाइट सैड, और इस बात ने उसको बहुत उदास कर दिया. व्हेन ही थिंक्स ऑफ द डेज दैट यूज्ड टू बी, जब वो सोचता है उन दिनों के बारे में जो कभी हुआ करते थे. एंड ऑफ ऑल द टाइम्स दे हैड, और वो तमाम वक्त जो उसने और उसके मालिक ने एक साथ गुजारे थे. उसका मालिक उसका बहुत ख्याल रखता था, उसे ट्रिम रखता था, हेल्दी रखता था, उसके साथ वो एक्टिव रहता था. सो दिस इज़ ऑल अबाउट हिज डेज एंड मेमोरीज विद हिज मास्टर. समटाइम्स अ फ्रेंडली सोल विल स्टॉप नियर द फेंस. कभी तो कोई दोस्ताना मिजाज शख्स जंगले के पास आकर रुकेगा. वेयर द टायर्ड ओल्ड हेड, जहाँ पे थका हुआ पुराना सर रेस्ट वेरीली
تھکے ہوئے انداز میں آرام کرتا ہے آن دا ٹاپ موسٹ بار، سب سے اوپر والے بار پہ، جہاں پہ جنگلے کے سب سے اوپر والے بار پر ایک تھکا ہوا بوڑھا سر تھکے ہوئے انداز میں آرام کرتا ہے. اینڈ اے فرینڈلی ورڈ از سیڈ، اور ایک ہمدردی کا لفظ بولا جاتا ہے. دین دا اولڈ براؤن ہارس گیوز اے لٹل سائے، تو بوڑھا براؤن گھوڑا ایک آہ بھرتا ہے. ایز ہی فیلز دا کائنڈلی ٹچ، جب وہ ہمدردی کا لمس محسوس کرتا ہے، آف اے ہینڈ آن ہز مین اینڈ ہز شیگی کوٹ، اپنے بالوں اور اپنی کھردری جلد پر ہمدردی کا لمس محسوس کرتا ہے. اینڈ ہی ڈزنٹ مائنڈ سو مچ، اب وہ زیادہ فکر نہیں کرتا، اب اس کی پریشانیاں دور ہو جاتی ہیں کیونکہ اس کا ہمدردی مل جاتی ہے، کمپنی مل جاتی ہے. سو اف یو پاس بائی دا فیلڈ ون ڈے، اب پوئٹ ہمیں ایڈوائز کر رہا ہے کہ ہمیں کس طرح سے ایسے جانوروں کا خیال رکھنا چاہیے. وہ کہتا ہے کہ اگر کسی دن تم کسی کھیت سے گزرو، اس کے پاس سے گزرو، جسٹ اسٹاپ فار اے ورڈ اور ٹو ود دا اولڈ براؤن ہارس، اور اس کے پاس رک کے اس سے ایک یا دو باتیں کرو، اس بوڑھے براؤن گھوڑے سے، ہو واز ونس ایز ینگ اینڈ ایز فل آف لائف ایز یو، جو کہ کبھی تمہاری طرح جوان اور تمہاری طرح ہی زندگی سے بھرپور تھا. ہی ول لو دا ٹچ آف یور سافٹ ینگ ہینڈ، وہ تمہارے جوان نرم ہاتھ کا لمس پسند کرے گا. اینڈ آئی نو ہی ول سیم ٹو سے، اور مجھے پتہ ہے جیسے وہ کہے گا، او تھینک یو، او آپ کا شکریہ، فرینڈ دوست، فار دا کائنڈلی تھاٹ، فار اے ہارس ہو ہیز ہیڈ ہز ڈے، ایک ایسے گھوڑے کے لیے ہمدردی کے احساس، ہمدردی کی سوچ کے لیے بہت شکریہ، میرا خیال رکھنے کا شکریہ، ایک ایسا گھوڑا جو اپنے بہترین دن گزار چکا ہے. Well students, this is all about your poem Old Brown Horse, written by W.F. Holmes. It has a moral lesson that should be applied in our life, that is the good and positive behavior towards our old people. Thank you so much.